से नाना दो लड़ले नजरिया बजरिया में गइल भोरा ही के अइलू दुपहरिया में कहीं कोचिंग करे गइलू बजरिया में गइल भोरा ही के अइलू दुपहरिया में होठवा झुराइल कैसे ननदो बिखरल बबलिया होठवा झुराइल कैसे ननदो बिखरल बबलिया हाया हो ननदो बिगड़ल बचलिया ननदो टूटल कान बलिया कवन टेम्पू वाला से ननदो लड़ले नजरिया कवन डीजे वाला से ननदो लड़ले नजरिया काम भइल बा रहे खुला तोहर मुंह कैसे जाम भइल बा खुला तोहर मुंह कैसे जाम भइल बा सच्चे बोला कवन भीतरी में काम भइल बा रहे खुला तोहर मुंह कैसे जाम भइल बा फटल कैसे चोलिया ए ननदो गंदा भइल हंगवा फटल कैसे चोलिया ए ननदो गंदा भइल हंगवा आया हो ननदो गंदा कइलू कमावा कैलू का बदनामा कवन टेम्पू वाला से ननदो लड़ले नजरिया कवन बस वाला से ननदो लड़ले नजरिया बरता कैलू खेला कैसा आपस में लड़ता सूरत मूरत मन करी नियन बरता कैलू खेला कैसा आपस में लड़ता ऊपर कसा केला जमिया के खइलू का केलवा ऊपर कसा केला सुगन के खइलू का केलवा हाया हे ननदो बढ़ल बा झमेलावा भीड़ भइल ठेलम ठेलावा कवन टेम्पू वाला से ननदो लड़ले नजरिया कवन मोबाइल वाला से लड़लो नजरिया कहाँ करे गइल रहलू ननदो अरवल बजरिया कहाँ करे गइल रहलू ननदो जहानाबाद बजरिया हाया रे ननदो गाया रे सहारिया हाया रे ननदो आरा रे सहरिया कवन टेम्पू वाला से ननदो लड़ले